Presented by LPD Music. नाचे खातिर आइल बिया चिकन बमाल रे। नाचे खातिर आइल बिया चिकन बमाल रे। कि 10-20 दे दे के डाली रो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली रो ओही में रुमाल रे। Music by Shankar Baba. GST producer. कमर के साइज लगे एक 32 रखली ऊपर के खुला रे। एकर सामान से चुअत पानी ओठ से चुए रसगुल्ला रे। लहंगा उठाई जब हो जाई बवाल रे। लहंगा उठाई जब हो जाई बवाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो ओही में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। Presented by LPD Music. तू बात हम सुन हटन अब तू पीछे हो। सुन अंकित शंकर के रखे पता के रहली ओकनी के पीछे हो। एकरा मरद चाही अभी तो तकाल रे। एकरा मरद चाही अभी तो तकाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। नाचे खातिर आइल बिया चिकन बमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो चोली में रुमाल रे। कि 10-20 दे दे के डाली दो ओही में रुमाल रे। Shankar Baba.